हेलो, हमरा खातिर विस्की के बड़ बोतल भेज दा। माफ करी सर, आज सर्विस बंद बा। का कोशिश करा यार। सॉरी सर। शे का यार, वो गेट आउट कहते दस के जे भी होके तोहरा का पता ना होकर माई ऐसे कहे देख ओकर माई के रहे ओकर माई केहू रहे तोहरा का। वो कहलस बिना बुलाए आ गिला। के अरे केहू भी होके तोहरा का। अरे तो हमके एजा पर तू लाइल काहे तोहरा बाड़े के गिलास भरे खातिर लाइल बानी। हैं? का हम भागे वाला में से बानी? हो सकेला, चाहे ना भी हो सकेला। का हम सुंदर नहीं थी? हो भी सकेलो, ना भी हो सकेलो। बेटे जी देखियो का करलस। ओकर नंबर बा? हमके पता रहा तू मंगवा। स्पीकर स्पीकर स्पीकर। अब के फोन कर रहा बा, कितना डिस्टर्ब करेगा। हेलो, कहवा बाड़ा तू? मेघा, मेघा सुब्रमण्यम। बाप रे, बॉन्ड, जेम्स बॉन्ड जैसन कहे करल बाड़ू। मेगा बकरी जैसन दिखे लो। मेगा हम कैसन देख ले, तू मत बतावा। कौन होटल में बाड़ा? ताज होटल में रुकल बानी। हमारा हल बानी। हम इंतजार कर रहल बानी। आवा आवा आवा, देख ले। आवेला फिर देखा देखा के। आई एम इरिटेटिंग। चली बेटी जी मार दिया जाओ करा के। चला ये कमरा बा। गणेश चला। बेटी जी भीतर बहुत कुछ हो रहल बा, रहुआ देख ना सकीले। एजा आंख बंद करके खड़ी रही। हम जावता नहीं। ई कोनो होटल बा का? बिना कोनो ब्रेक के पिए जा रहला। अभी ई के बा एक के बात करत रहनी यार, मारे के धमकी देत रहे हमरा। तो मार दिया जाओ। ए मार देबे हमके? कहाँ आइल बाड़ा, का करत बाड़ा, कोना काम करता? ऊटी आइल बानी, दारू पी रहल बानी, भोजपुरी बात कर रहल बानी। ऐसे ही बोले वाला, मुंह पिए वाला, दारू भीतर के दम सब कुछ रोक दे। हाँ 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 हाँ। हेड्स एंड टेल्स तय करेगा बा। हेड्स आइल त मार के छोड़ दे। टेल्स आइल त जान से मार दे। अक्कर बक्कर बम्बे वो 80-90 पूरे 100। लाइट ऑफ करके मारे जा लगा। हिम्मत बात सामने आवा। तो चल गई लत सबे। हमारे देह पर इतना सारा निशान दिख रहल बा। लागत बा हमरा बहुत पिटले बाड़े उ लोग। तू लोगों में इंसान नहीं देखेगा? तू लोग इंसान नहीं के? आवना प्लीज। आ गई हमारे लोगों से हमका बचाए भगवान। चड्डी चड्डी। हाय हमारे कपड़ा हमके लौटा दा, हम चल जाए। तू इंसान बड़ा की जानवर। हम खुद जाके देखत बानी। अब हमरा के का करे के पड़ी सर? दारू लेके आओ। ऊटी के सारा दारू तो पी गइल बानी सर। अबे ए, का बात खरबूजा। कर रहा है? तो के तब बेटी जी का भाई? हम के लोग बहुत मर रहा। सवेरे और दिन में जे हीरो के तरह नजर आवत रहे, वो रात में विलन के तरह बहुत बिहेव करत था बेटी जी। हमार शिकायत करता है। सर एजा मेंटेनेंस बहुत खराब बा। एजा बार बार बिजली भी जा रहल बा। हम हाउस कीपिंग का कंप्लेंट करके आवत बानी। हम बाहर हैं बेटी जी। हमारी जान। कैसे इंसान बड़ा तू? ई सब करत शर्म ना आवेला तोके? हमार दारू बा, हमार पैसा बा, पिए में शर्म कैसा ना? तू पियो चाहे मरा, हमके फर्क ना पड़ेला। तू जानत बड़ा हम एजा काहेल बानी। हमके लौटा दा, हम चल जाई। दारू खातिर इतना दूर चलाए बाड़ू? कहले हो तो हम लेके आ जाते। काहे पम्मी? और का? हाँ। ठीक, जिमी का बाबा। जिम्मी, इते विस्की बा, वो भी खत्म हो गई बा। वैसे डॉगी कब से चुरावे लगला तू? डॉगी के? ये आवाज कैसे?
जिमी दोस्त दूर से देख के ही भौंकत रहे, पास जाए पर प्यार से चाटत रहे। पता ना कहाँ लागल एकरा से पुरान याराना बा, यही से एकरा अपना साथे लेके आइल बनी। सॉरी भाई। जिमी कम बेबी कम। कुछ समय तक हमने साथ रहने तब भुला ना पाए। बचपन में पापा करा के छोड़े खातिर कर दे रहा था, पता नहीं तोहरा के कहवा मिल गई। तेरा लागत बा हमरा मिलल बिया और हमरा लागत बा तू छोड़ दे। ए भाई हमरा मारा मत। ए भोरे भोरे हमरा काहे मारत बड़ा यार? एकरा मारल ना का जाला दोस्त, जगह अरे क्या? ए भाई रात के भी तू बहुत बदले रहला। तू पिए में इतना बड़ा एक्सपर्ट बड़ा कि पिएबा तक क्योंकि पता भी ना चली ना भाई। है ना? ना अरे ना भाई ना मत मारो। अरे भाई गलती से ले आइल रही। डॉगी चुराए के साइड बिजनेस कब से शुरू कर दिया तू? हाँ? अरे देखे गेले हमरा लागल ओकरा से पुरान यार बा, गलती हो गेली यार। चुरावे खातिर उहे डॉगी मिल रहे तोरा। अरे ना भाई। तू हमार दोस्त बड़ा कि कोनो दुश्मन ना मारा बड़ा? मत आज हमके। बात के पता लगा के पता लगा के अरे मारा मत। अरे वो अमेरिका जात समय जो 2 लाख रुपया ले रहला ना, कैसा नीच इंसान बात तू। तोहरा के हम ना मारा। अरे तोहर कपड़ा उतार के अरे बाहर ना के भाई चीज। ना दूंगी मत उतारा। अरे बाप रे। सो सॉरी, एक्सक्यूज मी। अरे ई सब का बा? का करल बड़ा? पापा आप एजा कैसे? रात के तू रोवत काहे रहला? डैडी हम आपके मिस करत आनी डैडी। आपके देखे के मन कर रहा बा, प्लीज आ जाएं। कहाँ बड़ा? कुंदूर में बानी, ताज में रूम नंबर 405। वहाँ का करल बड़ा? हम कुछ और सोच ले रानी, एजा कुछ और हो रहल बा। हमरा कुछ समझ में आयल बा। दीदी से चोरा के एकरा ले आयल बानी, आज घुमा के काल तक लौटा दिया। काम वाला बड़ा ना, पकड़ा एकरा। वो दीदी के बिया, ये डॉगी के बा? दीदी के बारे में तो पता नहीं के, बाकी डॉगी से पुरान याराना बा हमनी के। ओ ए नरक से बाहर निकल के बात करी हमनी के। जिमी इले अमेरिका के छोड़ के तू एजा कुन्नूर काहे आ गइल बड़ा? रात के फोन काहे कइला? फोन पर रोला काहे? सवेरे सवेरे डॉगी को बिस्कुट काहे खिला रहल बड़ा? अरे मम्मी आप समझाई ना, हम काहे रो आप? रात पर फोन पर बात करत समय नेटवर्क कटत रहे, ऐसे ऐसे लगत रहे कि सुनी जी एकर कुछ करी। लेकिन तू इतना रोवत काहे रहला? आपके याद आ गेल त रुलाई आ गेल, बस ये बात बा। याद आवे पर फिकर, रोवे पर दुख होखेला। रो के फिकर कैसे हो सकेला? ये सब ब्रांडी की फेक बा अंकल। हाँ सुनी जी एकरा ऐसे मत छोड़ी। हम जानत बानी एकर का करे के बा। तोहार प्रॉब्लम का बतावा। रात के 10 बजे के बाद एजा दारू ना मिलेला डॉक्टर। हम तोरा से जरूरत नहीं की पूछत, प्रॉब्लम का बा ई पूछ रहल बानी। प्रॉब्लम कुछ खास नहीं के, एगो लड़की से प्यार के ले रहनी, ओकरा खातिर एजा आ गनी। यहाँ के पता चला कि ओकर शादी हो रहल बा। वही डिप्रेशन में हम दारू पिए लगनी। तो शादी हो गई ओकर? रुक गई डॉक्टर। तू कुछ कैला? टक्कर दे देनी डॉक्टर। लड़की के? ओकर माँ के डॉक्टर। आई सी। आई डिडंट सी डॉक्टर। हम समझ गए। हम ना समझी डॉक्टर। तोहार इमोशन समझ में आ रहल बा। एगो लड़की के भी बिल्कुल ऐसा प्रॉब्लम रहे सचो में? लेकिन वो अब शादी करके बहुत ज्यादा खुश भी है। हमरा बिल्कुल भरोसा नहीं कि हो डॉक्टर। कुछ चाहत बड़ा कि हम साबित करें? प्लीज डॉक्टर। एक सेकेंड। स्पीकर डॉक्टर, स्पीकर। या हेलो डॉक्टर। सॉरी डियर मेघा, मेडिकल कॉन्फ्रेंस की वजह से हम तुम्हारी शादी में ना पहुंची। कौनो बात ना
शादी ना भइल, पोस्टपोन हो गई। पोस्टपोन भइल बा। हाँ डॉक्टर मित्रा जिना पाजी बा रवा के जरूर आवे के बा। जरूर मिसेस सुब्रमण्यम, थैंक यू। का भाई डॉक्टर? कल उनका घर हमारा डिनर बा, कल तो भी चला। या बल्कि बदलल पेशेंट के देख के तोहार भी मन बदल जाए। डॉक्टर हम बहुत एक्साइटेड बानी डॉक्टर, बहुत ज्यादा। वो हमार बा। सॉरी डॉक्टर। तू अब जा सकेला। थैंक यू डॉक्टर। सर्दी में मूर्ख लोग के कोल्ड ड्रिंक चाहिए। अरे बाप रे, काफी महंगी। अरे सुना सर, ई त बिना पूछे चल गइलस। रउआ तो जूस ना पियनी ना। बाकी ओकरा पूछे के तो चाहत रहे, हम मना कर देती। ई बात और रहे। बुलाई ओकरा रहे दा लागी भीख मांगतानी तो चिल्लाई ओकरा पे। घमंडी भिखारी लागब हमनी के। हेलो, चलो बेटा। कैसन बाड़ी रहुआ? हम ठीक और मिसेस सुब्रमण्यम कैसे वो बाड़ी? ठीक बाड़ी। कहाँ बाड़ी लो? वो अंदर ही बाड़ी। ओके, हम उनका जाएंगे पार्टी ज्वाइन करेंगे। ओके, थैंक यू। डॉक्टर मित्रा। रमेश, ओह माय गॉड, रहुआ इज्जा कैसे? मजेदार आदमी बाड़ा। रउआ लोग के पता बा डॉक्टर मित्रा मेंटल सिकनेस में नोबेल खातिर नॉमिनेट होके वाला शख्स बाड़ा। ऐसन कोनो बात नहीं करे रमेश। वैसे रउआ ये जगह से उनका बेटी हमार पेशेंट। अरे उनके लिए बेटी से तो हमार बेटा। हमरा की पहले से ही लगत रहे। हमरा लगत रहे रहुआ काफी ब्रॉड माइंडेड बानी मिस्टर रमेश। अब ही होकर कंडीशन कैसन बा मित्रा? अभी तो सब कुछ ठीक बा। साचो? हाँ। बाकी देख के हमरा ऐसा तो नहीं खेला। शादी से पहले टेंशन भइल बहुत नेचुरल बा मिस्टर रमेश। ओह, टेंशन में भी लोग ऐसा व्यवहार करेला। हाँ, मेडिकल टर्म्स में ये ऑलरेडी प्रूफ हो चुका है मिस्टर रमेश। छे, अब हमरा समझ में आए तोहरा नोबेल ना मिलल कितना गलत बा। तू कितना ब्रिलियंट बा। हम जाना तानी मिस्टर रमेश। बाकी मित्रा, उनकरा ये बारे में जानकारी मत होके कि हमरा ये बात पता बा। वो लोग थोड़ा असहज महसूस हम करें। समझ गए नहीं मिस्टर रमेश। वाह, कितना समझदार बड़ा तू। डॉक्टर मित्रा अभी आवा तानी। डैड, एजा तो बहुते लोग पढ़ा। और का बोली मिसेस सुब्रमण्यम। का रवा रमेश जी के पहले से जानी ले? ये को लंबा कहानी बा। तो फिर मत बताइए। हमार मतलब मेघर और पेशेंट भी ई बात रहुआ उनकर मत बताइए। ओके। अगर पता चला तो अनकंफर्टेबल हो जाइए। सेम टू सेम डायलॉग। वाओ, कितना अच्छा फोटो बा। देखा डॉक्टर मित्रा, जोक हमरा भी सुनाई, हम भी इतनी हंसी। ये सबके सोच एक जैसन बा। ओह माय गॉड, ये एजा काहे खातिर आइल बा? कर रहुआ ओकरा जानी ले। पर रउआ ओकरा कैसे वो जाने? हमार पेशेंट बा, हम ही इनवाइट केले बानी ताकि बदलल पेशेंट के देख के यो आसानी से बदल जाए। जैसे आधार कार्ड लिंक कइल जाला वही तरह एजा ऊटी में रउआ सबके लिंक कर देनी ये मित्रा। ठंडा जगह बा ना, मानसिक रोगी जे ज्यादा आवेला। ओ, तू तो होशियार से भी होशियार बड़ा।